जितना लोग बा बोला था एगो गीत याद आ गया भजन में आवते खाने एगो रोडे पर भाई भेटा गई हम झूठ बोल देनी हाँ बीच में बैठा रही तब कहले केकर गाड़ी हो गोलू राजा के कहले कि ना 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 हमने के सुने खातिर जाता नहीं जाऊं उनको तो कहले कि अगर वो होई है नो तो उन कहले कह दे कि गाना जरूर गई है कौन ऐसे कि हमने के सुने के मिलत बाना ना पति पत्नी के भाव हो आ हुड़का के लोए अब पति पत्नी में मने उहे सुन भजन में रहे के अनुभव हम करीला रोज रोज पढ़ाई करीला गीत संगीत में भले रवि भैया कतनो शिकायत करत रह जा सही अशोक भैया कतनो शिकायत करत रह जा अरे क्या गोलू फोलू अशोक मशोक क्या गोलू गाता है लेकिन हम अनुभव करीला जाको करीला पुराना नु हमार भाई है तो आज के गीत होत बाना ना पहले के मेहरारू के अगर बोलो मुआ बाहरा कमाए जाए हां जी तो कौना भाव में चिट्ठी लिखे कौना भाव में तोहरो के हटवाई तुरंत हम तोहरो के हटवाई वो तो मोबाइल पर ध्यान नहीं खन दे ना ना रहे ठीक बानी मेहरारू अगर बोलो मुआ के छोड़ देवे हां जी एरोरा बाहरा कमाए चल जाई तो घरी चिट्ठी जब लिखाओ हां हां अब नु व्हाट्सएप पर पूछ दे तरी सो वाह वाह पहले चिट्ठी लिखाओ कितना सुंदर बात लिखाए गीत में कैसे दुई आदमी तो गावल गीत के एगो गायत्री ठाकुर जी हां जी अच्छा परा जिला में भिखारी ठाकुर हम के कुछ ना कैसे लिखे कौना भाव कैसे लिखे वाह देखी देखी अचारा गिरल ढेर हाला मत करे सब न गबड़ा जाए चिट्ठी लिखाओ कैसे कैसे किया रे गवना करवलो या पिया हो अरे की गवना करवलो पिया घरे के पखाड़ा कराई मानो ना तरसा तरई हो सही चाप कि अपने तो गइलो आपन चाचा ये चाचा राजा हो बाउंसर साहेब और एगो भाई पर हमरा सब समझाता हटाई इनका अरे पूर्वी बनी जिया ये हमारा गांव से आकाश भैया बड़ी पुरानी प्रेमी भाई के करा से हो सब ये पिया के करा से बोलो अरे के करा से कहो पिया हो अपना दिलवा के बतिया पति देव जवाब भेजो उसकी ननदी से हंसी हो गोतिनी से बोली हो और देवरा से कही हो धनी हो हां अपना दिलवा के बतिया देखो गीत ऐसन बा कैसन कि हमारा मरला के बाद ही गीत खत्म हुई तनी मनी हाथ उठा दे सब तो मजा आई सही तनी माई बहन रो सब उठा दी चलो जगदम्बा फुआ अरे मामा लगवाला पिया हो महुआ रे लगवाला कहना लगवाला पिया हो कहना लगवाला
कमेटी के सदस्य के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलो। हाँ जी बहुत ईमानदार निमिए हो घरवा माई के निमिए दुआरा हो अब मैं ढेर आदमी शिकायत तो कर लगे कि भजन में नाचल ना जाला। हाँ जी कौना भजन में ना नाचे के चाहिए? कौना में जहाँ माता और भक्त के बात हो या ना नाचे के सही पति पत्नी के बात हो तो या नाचियो देबो तो भाव हो जाला। सही हम सुनले बानी कि छपरा जिला के लोग कैसे कहेला कैसे अरे निमिया सच्चे दरबार की। अच्छा लगल है भैया? चलिए एगो माइनर में तो नहीं दी।